अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहु। तमाम मुसलमानों एक निषिद्ध शाबानर अज्जा 14 तारीख दिन जियान फातिया बोली हो रहा बेगुने की गुरिर फातिया मानार तो ये असलम मदे रायतुल्ले बड़ रायथुन्नन 14 तारीख दिन फरिब 15 तारीख रात गलिब एर रातियान हले बेशी बड़ रात एर रातियान मदे আমল করি বল্লা বলি ওরে রাতিয়ান মারে আমল করি বল্লা বলি আল্লাহ তাআলা বড় বানাই দে রাতিয়া দেবে তেয়ারা কিয়ে রাতিয়ান মারে ইবাদতের বাগ করি ফেলাই 12 রাহাত ইল্লা 4 রাহাত ইল্লা ফরাফর হেন ইয়ান হলে বেদা